त जय जोहार संगवारी मन, मोर नाव हे सोनू और स्वागत हे आप मन के मोर एक अउ नवा ब्लॉग म। त संगवारी मन, आज हेवय नया साल अउ हमन आ गेन पिकनिक। देख सकत हा संगवारी मन करके तीन चार झने। अउ ये ह हमर गांव के नरवा तीर ए। दरअसल एमा चार गांव के जंक्शन हे, समझ लेवा, आसपास के। अउ आसपास में भी देख सकत हा अलग-अलग आए हवय पिकनिक वगैरह। त संगवारी मन, बचपन म बहुत ज़्यादा घूमे घामे आवन ए तरफ। अब काय, जब ले बड़े होन तब ले वो दिन ह छूट गे हे, जब एती नरवा वरवा घूमे आवन बढ़िया से खेत खार म। त मगर बहुत दिन बाद सोचेन कि चला संगवारी मन संग मिल के पिकनिक विकनिक मनाथन, अपन जो बचपन के याद हे तेला ताज़ा करथन। त संगवारी मन करके आए हन, अउ का का बना तेला बताबोन आप मन ला, वीडियो में बने रहा अउ खाबोन पीबोन भी। त संगवारी मन, लोकेशन देख सकत हा, कतना शानदार जगह हे, पूरा शांत माहौल हे। देख सकत हा, एक तरफ खेत वगैरह हे, एती एक तरफ देख सकत हा नरवा वगैरह, नाला वगैरह। अउ देख सकत हा, एती भी बहुत सारा लोग मन आए हवय पिकनिक वगैरह। अउ ये नरवा के अंदर में भी बहुत सारा हवय, अउ वो साइड में भी, अउ ये साइड में फिर ये दे हवय हमन के पिकनिक वाला ग्रुप। तो ये हमर भैया ए, देख सकत हा, चिकन उकन लाए हन। अउ का बनी भैया, बता कछु गा? बिरयानी, चिकन शाही बिरयानी। हाँ। त शाही बिरयानी बनाए के आज प्लान चलत हे हमन के। अउ हमन के चूल्हा उल्हा एदे बन गे हे, लकड़ी उकड़ी भी एमेर ले आने हन। अउ एक झन अउ एदे भैया ह हेवय, त एहा प्याज व्याज काटत हेवय। अउ ए संग म एक झन अउ एदे भैया हे, त एहा लहसुन वसुन एहे करत हे। त ऐसे टाइप के कुछ बनने वाला हे हमन के, त आप मन वीडियो ल देखत रहा। त संगवारी मन, देख सकत हा, एक ठा पेड़ आप मन ला दिखात हव। ये पेड़ हेवय मकोइया, जेला कहिथन, मक्को भी कहि सकत हा। तो एकर फल ह बहुत ही स्वादिष्ट रहिथे। देख सकत हा, जंगल झाड़ी में रहिथे कांटा कांटादार ऐसे पेड़, अउ फल ऐसे रहिथे ना छोटे छोटे से। त देख सकत हा संगवारी मन, ऐसे कुछ पके के बाद ये फल ह दिखथे अउ बहुत ही स्वादिष्ट रहिथे, खट्टा मीठा मकोइया कहिथे एला। तो जिहाँ जंगल वगैरह रहिथे या फिर ऐसे नरवा वगैरह रहिथे, नाला वगैरह, वो तरफ ये ह पाए जाथे अउ बहुत ही स्वादिष्ट रहिथे। त संगवारी मन, बहुत ही सुंदर टेस्ट हे एकर। अउ बचपन के दिन ह याद आगे, जब ये सब ला खान पियन। आज कुछ समय के कारण प्रकृति से अउ ये नाला नरवा खेत खार से दूर हो गए हन। त हमन देख सकत हा, तेल कामा ला रहे हन, ओकर व्यवस्था देख सकत हा। अउ भैया, ये कतना खर्चा आ जही ये सब म गा? बता तो, बिरयानी बनाए म, चिकन म, चिकन हमन ले हन 1 किलो, अउ मसाला वसाला देख सकत हा। त चावल भी हे राइस वाला, दावत के बढ़िया हे, बासमती के। तो ऐसे 500-600 में हो जाही गा, कोनो भी जाना चाहा, चार पाँच झन। आराम से, आराम से। हो जाही ना? 500 में तक फुल। तो देख सकत हा, कुछ कुछ ला चीज ला जो घर के रिहिस तिहू रख लेन, बाकी मेन मेन सामान आप लहा, चिकन उकन 1 किलो, चावल अउ चिकन के ज़्यादा कीमत हे। चावल आथे 100 से 120 रुपया किलो बासमती के, अउ चिकन भी आजकल महंगा हे, त फिर भी 500 रुपया मान के चला। पानी वगैरह देख सकत हा, ये गेलन में ऐसे ले आने रहे हमन, 55 लीटर के व्यवस्था गेलन हवय हमन जगह। अब संगवारी मन, एमा डलात हे लहसुन, अउ एती बर हे कच्चा मिर्चा उर्चा, जीरा भी डलात हे। ओकर बाद डाल देथन हमन जीरा। बता दे अभी का डालत हे गा? जीरा। ओकर बाद डला गे, का डाले भैया? इलायची, इलायची डला गे। ओकर बाद इलायचा भी आगे। ओकर बाद गोलकी डलाही, ये भी डला गे। लवांग। लवांग फूल भी डला गे। लवांग फूल। हाँ, देख सकत हा, ये का कहिथे भैया ला? दालचीनी। दालचीनी। ये भी डला गे। अउ ये लहसुन अउ एक्स्ट्रा डाल देथन, फिर ये आगे कच्चा मिर्चा। ओमा डालबे, अच्छे से तेरा कहूँ मिर्चा। ये हमारा आगे चिकन। चिकन अभी आगे। कत्ता देर में भुंजाही भैया ये? ये हा कम से कम आधा घंटा। आधा घंटा एला फिर भूंजना हे बढ़िया से। हाँ, भुंजई ह मेन हे कहत हे भैया हमार। देख सकत हा आज के शेफ ह। मैं चेउ डलात हे संगवारी, देख सकत हा मेथी, ये ला रहे हन कच्चा कच्चा, एला भी डाल देथन मेथी। देख सकत हा अभी भी आना जारी हे भाई संगवारी मन के। तो नया साल मुबारक हो भाई। तो कैसे अतके टाइम आत हे यार? तो देख सकत जगह खोजत एती जात हे, का बेतियो भी हेवय, एती बहता भाई मन। तो देख सकत संगवारी मन, एकर जो कलर हे ते ह बदल गे हे, बढ़िया से भुंजा गे हे। अउ कतेक टाइम लागही भैया भुंजा तेला? बस 5-10 मिनट अउ। 5-10 मिनट अउ। हल्दी। अब संगवारी मन देख सकत ह, एमा अब हल्दी डाले के पारी आ गे हे। तो हल्दी कतेक कुछ डालना चाहिए भैया 1 किलो में? 1 चम्मच। 1 चम्मच। ठीक तो हे। अउ देख सकत ह, एकर कलर भी बदल गे, हल्दी डाले के बाद मस्त पीला पीला दिखत हे। अभी का ये चपकथे, पहली डालबे ना। तो संगवारी मन कछु कछु भुला गे हन, देख सकत ह, ये कुचे वाला लहसुन हे। भूल जान भैया। अउ प्याज भी हे, सब ल भी। प्याज पहले डाल देबो ना, तो चिपक जाथे, जाने का, तरी भुंजावे नहीं। अगर पहले से डाल दहा, तो ये चिपक जही कहत हे हमर शेफ, ओकरे बाद में मतलब बचा के रखे हन, डालत हन। ये दो। कम से कम नमक मिर्चा हमन के डला गे। हाँ भैया, अब आगे फिर। अब एकर बाद आही हमन के कश्मीरी लाल मिर्चा चलही। हाँ, ठीक तो भैया। ओ हलाही कलर एमा। कलर। हाँ। हाँ। लाल हे, देखिए, अतका मा। देख सकत ह, पूरा लाल लाल हो गया अभी ह। देख सकत ह संगवारी मन, छोटे छोटे लइका मन भी आए हवय पिकनिक म। का का बनाए नोनी हो? हमन पूड़ी अउ मुर्गा। पूड़ी मुर्गा कोन मेर? वो ग्रुप वाला? हाँ। का जने आए हता? हमन आठ नौ जने। कांदा लहसुन। कांदा लहसुन मसाला अब डलात हे एमा। पूरा एक पाकिट डालना हे? पूरा एक पाकिट। एक पाकिट ला डाल सकत ह, देख सकत ह। तो देख सकत ह, अउ एकर कलर ह मस्त दिखत हे। फिर कांदा मसाला डाले के बाद म ये ले, हमर चिकन बन के हो गे तैयार। तैयार। तो देख सकत ह, डेचकी म डाल देथन हमन तेल, अउ एकर बाद बिरयानी बने के प्रोसेस चालू होही। चालू हो गया अब। चालू हो गए अब बिरयानी बने के। चावल ला पहली ला हमन धो धा के ओती रख ले रहेन, देख सकत ह। अब ओमा के फुलो के, तो ऐसे आप मन फुलो के रख सकत ह। अब संगवारी हो, हमन के मसाला वसाला डाले के शुरू होत हेवय। पहली का डालत ह भैया? दालचीनी। दालचीनी। अभी वही दालचीनी। दालचीनी ये दे। डला गे। इसके बाद आएगा लाइचा। लाइचा। तो ये इलायची से अउ बड़े थोड़ा रहिथे, ओला लाइचा कहिथे। अब जाही इलायची। अब एकर बाद इलायची। आगी कम कर भैया, जल जही। अउ फिर ओकर बाद आही, का आही भैया? लवांग। लवांग। तो लौंग इलायची के अपन हिसाब से डाल। अपन हिसाब से डाल सकत ह। अउ देख सकत ह, अलग-अलग पिकनिक मनाए आए हे। गोलकी डाल दे रहा। अउ गोलकी भी डलात हे एकर बाद। थोड़ा से। दे भैया, दे, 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 दे। निकल गया। तो संगवारी मन, हमर चावल देख सकत ह, तैयार हेवय, फूल फाल के देख सकत ह, बासमती के चावल हे। अउ डेचकी भी तैयार हे। भैया कहत हे डेचकी थोड़ा पतला हो गे कहत हे, नहीं का? कामा बने रहितिस, गंजी में बने रहितिस कि ये मोटा रहितिस अउ? हाँ, जब भी बिरयानी बनात ह तो याद रखिया कि गंजिया हो या तबेला हो या कुकर हो, ओकर नीचे साइड ह थोड़ा मोटा मोटा रहना चाहिए। अगर ठीक, ठीक। पतला रही तो चिपक जाही। चिपके के चांस रहिथे। मोटा रही तो बढ़िया भाप बन के अच्छा से चावल ह पकथे। बन पकथे। हाँ। तो संगवारी मन देख सकत ह, एक ठो ट्विस्ट आ गे हमन के, हमन पतला हे ले आने हन। अब ये बनही कि नहीं बने, संसो म, नहीं, नहीं, संसो वाले बात संसो म चल देन हमन। अउ बनही पूरी तरीका से अच्छा से खाए पिए पाथन, नहीं पाथन, आप आगे देखे मिलही वीडियो म। अउ एकर संग म देख सकत ह, चावल वगैरह बने के, डाले के हमन के चालू हो गे हे। अउ ये बीच म देख सकत ह, अउ भी अलग-अलग संगवारी मन आए हवय, लड़का से लेकर लड़की, महिला, बच्चा सब भी देख सकत ह। अउ चावल डला गे नहीं भैया? अब एमा पानी डालना हे। अब देख सकत ह, लाए रहेन अपन साथ व्यवस्था पानी वगैरह के। ना, नाप के डालना, मैं उसको मत डाल देता। ओला भैया बताए थे कि नाप के डाले पड़थे नहीं भैया पानी ला। जत्ते गंचा सब डलात हे हमन के पानी। तो संगवारी मन, अब पानी डालत हन, देख सकत हा, चार गिलास लगभग हमन के चावल रहिस हे 1 किलो, तो उतनी हमन पानी एमा डालत हन। संगवारी मन, एमा पानी वानी डला के बाद अब एला पके के लिए छोड़ देथन। कै मिनट लगभग भैया, कै मिनट लग जाही गा? ये हा 10-15 मिनट। 10-15 मिनट लग जाही कहाथे पके बा। ओकर बाद फिर आगे के प्रोसेस दिखाथन आप मन ला। थोड़ा से हमन नमक डालत हन, काबर कि एहा नमक कोई जगह कम रही, तेला एहा मेंटेन कर ली। ओकरे बर। तो संगवारी मन देख सकत हा, थोड़ा सा नमक एमा भी डाल देथन, हालांकि हमन के जो सब्जी तेमा तो, हाँ, पूरा हो जाही। कमी रही तेला पूरा कर लीही। अब संगवारी हो देख सकत हा, हमर बिरयानी हा बन के तैयार हो हवय। अब एमा चिकन वगैरह ला डालत हन। तो देख सकत हा संगवारी मन, आधा जो चिकन रहिस हे एला एमा डालत हन। वो आधा का बनही भैया? रसा। आधा के रसा बना। रसा बनही। हैं? नहीं, रसा में तो चिप चिप के खाई भैया, भाई के ना खाए ले। एकर बाद एला खो दे नहीं भैया। खोए ला, लेकिन मजबूरी में खोए लाग। मजबूरी में खोए पड़त हे भाई, कहाथे खोना नहीं से ला। संगवारी देख सकत हा, कलर लाए बर एमा हमन कलर के उपयोग करत हन। ये का कलर कथे भैया एला? Food colour. Food colour. तो ये खाना म डाले वाला कलर हे, देख सकत हा, एला डाल के हमन एमा डालबो तो थोड़ा सा कलर आही, एमा बढ़िया से दिखही भी। तो सब व्यवस्था करके लायन संगवारी मन हमन। जलेबी कलर हे, कई प्रकार के, ऐसा देख सकत हा एमा डाल के। तो संगवारी मन, एक ठा ट्विस्ट आ गे से हमन के बनई म। ये भुला गे रहन मेन मसाला, बिरयानी मसाला ये भुला गे रहन, मगर अभी मेन बतर में याद आ गे, डाल देथन। पहले कतना टाइम डालना हे भैया? जतना टाइम पानी डालना, उतना टाइम डालना इसे, मगर कोई बात नहीं, देर आए दुरुस्त आए। तेमा दू पैकेट हमन डाल देथन। अब संगवारी मन, जो चिकन बचे तेमा देख सकत हा, धनिया वनिया डाल के अब एला रसा बनाथन, ताकि ओकर संग म खाए बर आसानी हो। बिरयानी हमन के बन गे, देख सकत हा एमे। और जो चिकन में देख सकत हा, रसा वसा थोड़ा सा 5-10 मिनट अउ लगही, ओकर बाद हमन के तैयार हो जही। ओकर बाद फिर खाबोन, अउ कैसे लगत हे स्वाद, तेला आप मन ला भी बताबोन। संगवारी मन, एक चीज अउ, ये हमर देसी बिरयानी हे। जैसा जैसा हमन कोई प्रोफेशनल शेफ नो हन, जैसा जैसा हमन जानत हन, वैसा वैसा बनाए हन। हो सकत कई तरीका से अलग अलग बनाए के, त आप मन अलग बनाहा, बाकी ये तरीका भी एक बनाए जाथे। मसाला मार। और ये तरीका से बना के हमन अच्छा से अच्छा, ज़्यादा ज़्यादा अच्छा से स्वाद ले कोशिश करबोन और आप मन ला भी बताबोन। तो संगवारी मन, हमन के बन गे सब चीज, खाना पीना ह। अब एदे खाए पिए बर निकलत हे पतरी, गिलास, डिस्पोजल वगैरह। तो बहुत ही अच्छा खुशबू आथे संगवारी मन, देख सकत हन कि बिरयानी एदे तैयार हवय। खुशबू से ही एहसास होथे कि बहुत ही सुंदर बने होही। अउ देख सकत सलाद वगैरह भी, पतरी वगैरह डिस गे हमन के। अउ ये निकलत हे फिर गर्मा गर्म स्वादिष्ट बिरयानी। एला कथे बिरयानी। लजीज बने हे। बढ़िया बने भैया। देख ना बता। खा के। लजीज बने भाई। तो बहुत ही लजीज बने का। तो भैया देख सकत हन के बिरयानी वगैरह परोसई चालू हे, और संग में हमन के जो रसा वाला बनाए रहे वो इति ही देख सकत हा। सांभर चटनी का भी। सांभर चटनी। और संग में देख सकत हा सलाद वगैरह सब व्यवस्था है, पानी वानी भी हमन ला रहे हैं घर ला। तो बिरयानी के साथ साथ देख सकत हा अब जो रसा बना रहे हैं ओमा भी हेवय मुर्गा वगैरह वो भी डालत हन। ओकर बाद आप मन ला बताबोन। एक नंबर लगत हे गा। एक नंबर। तो देख सकत संगवारी मन, एक नंबर बने हे। अउ चला अब खाथन पीथन। अउ वैसे ही कुछ आप मन भी बना सकत हवा बिरयानी, चिकन बिरयानी, पिकनिक वगैरह जाहा ता। अउ ये सब वीडियो के लिए चैनल सब्सक्राइब कर दहा, वीडियो भी लाइक कर दहा। अउ हमर जो मेन शेफ भैया वो अभी खाए के शुरू करत हे। बिरयानी बन के तैयार हो गए हे अउ हमर भाई मन खात हेवय अउ ओमन के अब उन बतात हेवय कि बिरयानी बहुत सुंदर बने हेवय। हाँ। और हमन के सब चीज पूरा रेडी हो गए हे। अब हमन खाए के शुरू करत हन। और आप मन लाइक करिहा, सब्सक्राइब करिहा। और अच्छा लगही दोस्तों हो तो आप मन कमेंट भी करिहा कि आप मन ला का का जानकारी चाहिए, हमन जरूर देबो। जरूर देबो।